राउरे मन के जोहार और जेके स्टडी चैनल में राउरे मन कर स्वागत है। तो आज हम इन नागपुरी लोकोक्तियाँ देखबई और ये आज हम इनकर भाग 4 है के, ठीक है। हम इन 1 भाग 2 भाग 3 भाग देख चुकी और आज हम इनकर ये लोकोक्ति से जो संबंधित जो क्लास है के वो आज आखिरी क्लास है के, ठीक है। तो बिना किसी देरी कर आज के क्लास के शुरू करत ही, ठीक है। तो सबसे पहल हम इन देखे, सबसे पहला, एक मिनट, तो सबसे पहल हम इन देखे, ठीक है। नून ना तेल छूछे ढेकला, नून ना तेल छूछे ढेकला। तिकर माने का हुई? तिकर माने हुई जहाँ सही व्यवस्था का नहीं होना, माने जहाँ सही व्यवस्था नहीं होता है उस जगह पे हम लोग नून न तेल छूछे ढेकला का इस्तेमाल हम लोग कर सकते हैं लोकोक्ति के लिए, ठीक है। जैसे हम इनका रांची शहर है के, रांची शहर का है के, रांची हम इनका झारखंड का राजधानी है के, तो राजधानी है तो यहाँ का जो भी व्यवस्था है वो एकदम सिस्टम से होवे के चाहिए, है नहीं, सिस्टम से होवे के चाहिए, पर सिस्टम से नाखे, है ना, नाखे माने व्यवस्था से नाखे। तो एक खातिर हम इन कह सकीला कि रांची का जो सिस्टम है के नून ना तेल छूछे ढेकला तरी है के, है नहीं, इस तरह से कह सकीला हम इन, ठीक है। तो अगला देख भाई, पेट में जाए खुदी तब सूझी बुद्धि, पेट में जाए खुदी तब सूझी बुद्धि। तिकर माने हुई पेट के भूख शांत होने पर दिमाग का काम करना, ठीक है। तो इकर माने हुई पेट में जाए खुदी तब सूझी बुद्धि कर माने कि पेट का जो भूख है वो मिटेगा तब मुझे बुद्धि आएगा, ठीक है। तो रौरे मन देखल होता ये का एगो कार्टून आवेला, मोटू मोटू पतलू, नहीं मोटू, हाँ मोटू पतलू है नहीं, एगो आवेला नहीं। तो जो मोटू है के ओके का कहल जाए, जब तक वो समोसा नहीं खावेला तखन ओकर दिमाग नहीं खुलेला, है नहीं। तो एहे मोटू का होला नहीं कि दिमाग का बत्ती नहीं जलेला, है नहीं। तो एक तो यह बात है कि जब तक पेट का भूख शांत नहीं हुए तब तक दिमाग देकर काम नहीं करेला, वो मन के हमिन कह सकीला इस तरह से, ठीक है। अगला है कि भोज भात बड़ा घात से खावे होवेला, भोज भात बड़ा घात से खाए होवेला। तिकर माने का हुई? विधि विधान पूर्वक कर ख्याल रखना, ठीक है। जब हमिन के कहूँ खाए ले बुलाथो ना भोज में, तो हमिन का करीला खाना के एकदम आराम से एकदम अच्छा से खाईला, है नहीं। तो वह एक तरह से कि जो विधि विधान हो, नियम कानून हो, तो उके कानून कर क्या करे है, ख्याल करे है। तो यह तरह कर माने इकर निकलेला। तो इस तरह कर लोकोक्ति कर इस्तेमाल हमिन कर सकीला, ठीक है। अगला हमिन देख भाई, चौथा के मकरा बाझे अपन झाल, मकरा बाझे अपन झोल, है नहीं। तिकर माने हुईला कि जो दूसरों का बुरा चाहता है अंत में उसी का बुरा हो जाता है, ठीक है। तो जैसा मकड़ा को हम लोग देखते हैं जाली बुनते हुए, ठीक है, जाली बुनते हुए मकड़ा को देखते हैं, लेकिन कभी कभी ऐसा होता है कि मकड़ा जो जाल बुन रहा है वो खुद उसी में उलझ जाता है, फंस जाता है। तो यह खातिर हमें इस तरह कर लोकोक्ति का इस्तेमाल कर सकीला कि जो दूसर कर बात बुरा चाहेला अंत में ओकरे बुरा होवेला, मकरा बाछे अपन झोल, ठीक है। अगला देख भाई, मधुर बानी दगाबाजी कर निशानी, मधुर बानी मतलब मधुर वाणी, ठीक है, क्या हमें वाणी और लेकिन सादरी में हमें बानी कहबे, ठीक है। तो दगाबाजी कर निशानी, तिकर माने होला बनावटी लोग कपटी होते हैं। तो अगर आपको पहचानना है लोगों को कि वो सही कह रहा है या गलत कर रहा है, तो आप देख सकते हैं कि वो आदमी अगर आपसे बहुत प्रेम पूर्वक बात कर रहा है तो आप समझ जाइए कुछ ना कुछ बात गड़बड़ है, ठीक है। तो आपको यहाँ पे संभल के रहना है, ठीक है। मधुर बानी दगाबाजी कर निशानी इकर माने हुएला। अगला है कि मन बाटे से धूर चाटे। मन बाटे से धूर चाटे माने स्थिर मन के बगैर सफलता नहीं। कहले काले कि हम इनके जब कुछ सफलता पावे के है तो हम इनके अपन मन के का करे के है, शांत रखे के है, ठीक है, एक चित्त में रखे के है, स्थिर रखे के है, तो तभी हम इनके का मिली, सफलता मिली। तो यह में लोकोक्ति कर माने यह होएला कि मन बाटे से धूर चाटे, ठीक है। अगला को देखबे हमें मीठा कर लोभे जूठा खाए। मीठा कर लोभे जूठा खाए, इकर माने का होएला, इकर माने होएला लालच के मारे अपना मर्यादा खोना, ठीक है। जैसा हमिन के अगर का हो गोश्त भात खाती हमिन है ने, मीठ भात है ने, चिकन बन हो, चिकन मुर्गी बन हो, तो लेकिन हमर का हो पेट खराब हो, ठीक है, लेकिन मोके खाए कर बड़ी मन करत हो, माने का होलो लालच करती हम, तो लालच अगर हम करबो तो हमरे नुकसान होतो और पेट खराब होतो। तो यह कर माने लालच के मारे अपन मर्यादा के खोवे में ऐसा लोगों को मीठा लोकर लोभे जूठा खाए कर बात कह सकीला लोकोक्ति में, ठीक है। अगला देख भाई, राजा से साझा के पारी। राजा से साझा कर पारी, तो ये लोकोक्ति कर माने का हुई, अमीरों से दोस्ती निभा पाना बहुत मुश्किल है, ठीक है, एकर माने यह हुई, ठीक है। अगला हम देख भाई, लड़ रे काया तो पड़ रे पतरी। लड़ रे काया तो पड़ रे पतरी, कर माने हुई मेहनत का फल मीठा होता है, ठीक है। लड़ रे काया मतलब आपको शरीर से ही लड़ना है, काया का माने शरीर, अगर हम शरीर से नहीं लड़ेंगे तो हमें सफलता कभी नहीं मिलेगी। माने शरीर से हम लोगों को क्या करना है, मेहनत करना है, और हम इन मेहनत करबे तो हम इनकर फल एकदम मीठा होगी, ठीक है। तो इस लोकोक्ति कर माने यही हुई। अगला देख भाई, लोहरा कर बात दोहरा। लोहरा कर बात दोहरा, एकर माने का हुई, विश्वासघाती व्यक्ति की बात पर यकीन, ठीक है, यकीन कर पाना बहुत मुश्किल है। जो विश्वासघात, एक बार विश्वासघात कर दिया आपसे तो फिर दोबारा आप उस पर विश्वास कर पाना काफ़ी परेशानी होता है, आपको बड़ा दिक्कत होता है। तो ऐसे पर हम लोग कह सकते हैं कि लोहरा कर बात दोहरा, इस लोकोक्ति में इसका मतलब यही होता है। अगला है, सब मछली बेंग होलग। सब मछली बेंग होलग माने सारा मूल्यवान वस्तु का बर्बाद होना, ठीक है। तो जैसे अगर जो वस्तु है के है ना, और वस्तु अगर बर्बाद हो जातो, ठीक है, बर्बाद हो जाता हो, तो हम ऐसा में कहबे सब मछली कर बेंग होलग, सब मछली कर बेंग होलग, ठीक है। अगला है कि सांझ कर पानी और सांझ कर गोतिया नहीं जाए। सांझ कर पानी और सांझ कर गोतिया नहीं जाए माने का हुई, शाम होने पर मेहमान नहीं जाते हैं, ठीक है। ये हमारे झारखंड की संस्कृति है, संस्कृति हमें बताता है कि सांझ कर बेरा में हम इनके केकरो घर नहीं जावे के चाहिए, तो एकर माने यही हुई। इस लोकोक्ति के हम इनके भी याद रखे है, सांझ कर पानी और सांझ कर गोतिया नहीं जाए, ठीक है। अगला है कि सुधवा कर मुँह के बिलाइर चाटे। सुधवा कर मुँह के बिलाइर चाटे कर माने होवेला सीधा साधा व्यक्ति पर सभी धौंस जमाते हैं, है नहीं। सच बात है कि एकदम कि जो एकदम सीधा साधा आदमी मन होवेला ओके आदमी मने दबाथू ना, है ना, ओके उठे नहीं देथू ना, तो एकर माने धौस जमाएना, है ना। तो ऐसा टाइम में हमिन कह सकीला सुधवा कर मुँह में बिलायर चाटे, ठीक है। अगला है कि हारू तो हारू जीतू तो थुरू, हारू तो हारू जीतू तो थुरू। तो एकर माने होई किसी व्यक्ति को हमेशा तंग करना, जो हर व्यक्ति को हमेशा तंग किया जाता है जानबूझकर। जैसा यहाँ ऊपरे वाला में देख ली हमीन कि सीधा साधा व्यक्ति पर धौस जमाना, माने जो हमेशा सीधा साधा व्यक्ति पर जो तंग करता है, सीधा साधा आदमी को तंग करता है, तो ऐसा में हमें लोकोक्ति में कह सकीला हारू तो हारू जीतू तो थुरू, ठीक है। अगला हमें देख भाई, हाथी भूले गावे गावे जेकर हाथी, जेकर हाथी सेकर नाव। हाथी भूले भूले हाथी भूले गावे गावे जेकर हाथी सेकर ठाव गाँव नाव। तिकर माने का होइला, तिकर माने होला काम करने वाला नहीं बल्कि काम करवाने वाला नेता होता है, मतलब हेड होता है, ठीक है। इकर माने एहे हुई इस लोकोक्ति कर माने। अगला हम देख भाई, अच्छा ये आखिरी रहे, ठीक है। आज ये लोकोक्ति कर आखिरी क्लास रहे, भाग 4 रहे। तो हमिन 3 भाग हमिन देख ली और तीनों लगभग अगर अगर हमिन देख भाई 1 से लेके 4 जो पाठ हमिन देख ली, तो उकर में हमिन लगभग कितने 4 गो हो, तो हमिन लगभग 80 ठो है नहीं, 80 ठो जैसे हमें लोकोक्ति के देख ली। तो एकदम इम्पोर्टेंट है कि जो भी हमें देख ली, तो हर एक चीज़ के तो इनके देखे के याद करे के इकर माने का होवेला, सादरी में के का कहल जाला, नागपुरी में के का कहल जाला, इकर हिंदी माने का होवी, तो ई मन के हम इनके देखे के, ठीक है। तो जहाँ जहाँ रौरे मन के कुछ दिक्कत हुई तो ज़रूर से ज़रूर मोके कमेंट करा, ठीक है, ताकि मोए तो हिनकर समस्या कर हल कर सकूँ, ठीक है। तो आज की क्लास के ये समाप्त कर थी। अगला क्लास जो झारखंड सामान्य ज्ञान संबंधित है के वो 12 बजे आई, तो वो बेरा भी तो हिन वीडियो को देखा, ठीक है। तो आज के क्लास के ये समाप्त करे थी। रौरे मन अपन घर में रहा, सुरक्षित रहा, अपन ध्यान देवा, अपन घर वाला मन कर ध्यान देवा। तब तक बहुत बहुत धन्यवाद।